कुआँ में जे बनल है घरवा, ओकरा में संझिया दे है। प्रणाम है मगध के धरती से और मगही बोले वाला के विशेष प्रणाम है, नमन है, चरण स्पर्श है। और एगो आजकल थोड़ा मगही के महोत्सव के भी तैयारी है, तो मगध के धरती से एगो गिलहरी प्रयास है महोत्सव में थोड़ा सा अपना तरफ से, और पसंद अतै जरूर अतै पसंद, खूब शेयर करो। और मगह के जीवंत बनावे में जे हमर प्रयास है ओकर सराहना स्वरूप हमर वीडियो के आगे बढ़ा दो और गांव जवार से प्यार दो। आपा धापी भागा भागी, अरे आपा धापी भागा भागी के जीवन से जब उबी है, थोड़ा सा आँख बंद करी है, गाँव के अपन याद करी है, थोड़ा सा आँख बंद करी है और गाँव के अपन याद करी है। गाँव के अपन याद करके आम पर झुलुआ झुलई है, आ गुल्ली डंटा और दोल पत्ता बड़ पाकर पर खेलई है, गुल्ली डंटा और दोल पत्ता बड़ पाकर पर खेलई है। खेतबो थोड़ा घूमे जई है, खेत उत घूमे के तो ऐसे बड़ बुजुर्ग के काम है, लेकिन बचपन में आदमी भी जरी मकई के खेत, मटर के खेत, बूट के खेत सब जा हखिन। बच्चा सब भी कम उम्र वाला किशोरावस्था में ओकर अलगे आनंद होवा है, और वो की करखिन जरी दूगो लाइन के माध्यम से, कविता के माध्यम से है, और एकदम बचपन वाला जीवन के गुदगुदी नहीं बढ़ जीती तक कहो, और गुदगुदी बढ़े जखनिए शेयर बटन दबा। गुल्ली डंटा और दोल पत्ता बड़ पाकर पर खेलई है, खेतबो थोड़ा घूमे जई है, बन फुटका भी खाली है, बन फुटका भी खाली है। छोटा छोटा फल जेकर आयुर्वेद में बहुत महत्व है, लेकिन बच्चा सबके उतना की पता, लेकिन बच्चा सब खूब खा के ओकरा। खेसरिया के कुचा बनई है, अरे खेसरिया के कुचा बनई है, ओढ़ल बुटवा ले आई है, संझिया के जब खेल धूप के लेटल पोटल तू आई है, संझिया के जब खेल धूप के लेटल पोटल घर आई है। बाल बुतरू गांव में गली में फील्ड पर इतना दौड़ धूप मचावा है कि बचपन में कि केरो टेहुना फूट जा है, केरो पैंट फट जा है, केरो अंगा लेट गेलो, केरो कुछ केरो कुछ, कादो मट्टी पानी के कोई फिक्र रहा है। तो लेटल पोटल घर है, मैया कहथुन जोरे छौड़ा, अरे मैया कहथुन जोरे छौड़ा। अब जे लाइन है वो अपन एकदम जमीनी जुड़ाव के याद दिलैते, और ई सब समय से ई सब समय के जे महत्व हले और आकर्षण हले, ओरा से अब के पीढ़ी थोड़ा वंचित हखिन। तो भाषा के यही महत्व है कि संस्कृति के प्राचीन बात के आगे बढ़ावा है। तो मगही के माध्यम से मगह क्षेत्र के जे बात है ओरा थोड़ा सा पटल पर लावे के प्रयास है। प्रणाम है सबके, पसंद करो, शेयर करो। या कहथुन जोरे छौड़ा, चाची ही जुट गेल अगिया, अले गोइठवा पर मांग के हैं, चाची ही जुट गेल अगिया। साँझ के पहले गांव जवार में एगो बहुत आकर्षित करे वाला परम्परा हलै कि साँझ के सब इधर उधर हुलकते रहलखिन कि किनका ही आग पहले जुटलो। जिनका ही जुटल, उनका आस पड़ोस के आदमी गोइठा लेके आग मांगे चल जालखिन आ तब धरावल जाली चूल्हा। ऐसन समय भी गांव में हलै। अब आगे, होली दिवाली आओ दशहरा के बतिया तू याद करी है, आ गौआ में बनल है घरवा, ओकरा में संझिया दे है गाँव। जय हो, जय हो मगध, जय हो बिहार, जय हो मगही भाषा।